न्यू बता, गया तो कित गया हो? मन्ने ड्रेसिंग पर रखा था, अच्छी तरह याद है मेरे। मन्ने के पता, बाकी तू कहाँ थी यार? मैं तो वैक्सीन कराने जा रही थी। वैक्सीन? कहाँ वैक्सीन करवाई तन्ने? हाथों के बाल न्यारे खड़े, मूछों के बाल न्यारे खड़े, तन्ने सिर्फ पीसों की रेंद मारी। कोई बात ना, फायदा का तो तन्ने अपना आप बेरा लाग जाएगा, जब रात ने कंचा रिपट के अपने आप पिल्लो में बड़ेगा। या तो मेरे फायदे की बात है। फायदे की बात तो बाद में, पहला नू बता मेरा च्यवनप्राश कड़ै सै? मेरे गोड्डे में जान नहीं रही, मेरे कुछ दिन में गोड्डे धरती में टिक जाएंगे। गोड्डे टिक जाएंगे? घोड़ी बणदे टाइम भी तेरे गोड्डे नी टिकदे, जिब भी सीधे पां खड़े रहे। मेरा दिमाग खराब तो करे ना, सीधा होके बता दे च्यवनप्राश कड़ै सै। मन्ने के बेरा कड़ै है? और किन्ने पता, घर में रहवै कौन सै? तू ए तो रहवै सै। नू बता कौन आया था मेरे पाछे का? पीछे तो कौन आया था? इब लो आगे तो नहीं काढ लिया तन्ने? अरे मतलब घर में कौन आया था? घर में? हाँ, आई थी। आई थी? कौन आई थी? हाँ, आई थी, वा धर्मवीर की बहू आई थी। वा आड़े के करण आई थी? वा चौदना बैल चुगण आ रही थी उरे पीछे। बैल चुगण आ रही थी? इब तो धान कट भी लिए, खेत भी बाह दिए, इब के करण आई थी वा? बस बैल पड़ी रहे डोलो डालो पे, आई होगी ठाण। फिर आड़े के करण आई थी? वा तो पाणी खातर आई थी, मन्ने काढ दिया। हैं? नलके में तै काढ के दिया। अच्छा, इसका मतलब च्यवनप्राश वा लेके गई है? ना, च्यवनप्राश वा ना लेगी। तन्ने कुकर पता? इतने विश्वास के साथ कुकर कह सके है तू? मन्ने बढ़िया तरीके तलाशी ली उसकी, ऐन बिल्कुल तसल्ली तै, एक 10 का नोट पाया बस। मन्ने पक्का बेरा सै, हो ना हो च्यवनप्राश वा ए लेके गई है, उसने तो मैं सबक सिखा के रहूंगी। कहाँ है? तेरे दिल में। अच्छा, दिल तै बाहर आ पहला। ले, आ गई। पहले तो पीछे होके बात कर, चुच्ची ना चुबावै, ब्याह हो रहा मेरा। क्या कहूँ था मैं? छाती में चूं। अरे वो नहीं, मैं कुछ और कहूँ था। के था वो, च तै बना, हाँ, च्यवनप्राश। च्यवनप्राश भी च तै ही बना है। तो तांबे का च्यवनप्राश लेके आई है? तांबे का? अरे तांबे और का। मैं क्यों लेके आऊंगी? जी कर गया होगा तेरे लेण का। मेरा जी करेगा तो मैं उड़े जाके ले लूंगी तांबे का। तो ये भी च्यवनप्राश की बात करी ना? हाँ, च्यवनप्राश की बात करूं मैं। और आप इब ना लड़ो, रात ने लड़ लेंगे। पीछे होके बात कर, रात ने तू लड़ नहीं, लंड लेगी। के यार? के के? लठ उठण तै पहले लठ उठ लेगा, फिर दो ही चीज उठेंगी, एक तो टांग और दूसरी? दूसरी भी टांग, और एक टांग ठा के मैं के करूंगा? और आज चल भीतर चलांगे। मेरी बात का जवाब दे पहले, च्यवनप्राश कड़ै है? च्यवनप्राश? मेरी गांड मार ली तेरा इस च्यवनप्राश ने। रात ने उसे में दे के सो जाइए। यू मेरी बात का जवाब नहीं होया। च्यवनप्राश कड़ै है? मन्ने के बेरा कड़ै है च्यवनप्राश? उस तांबा ने भी तलाशी ली थी, बता कित घालूंगी मैं च्यवनप्राश ने? ना ना लाडली, या बात ना कहवै, कहाँ कहाँ घल सकै। मेरे तै ना बतावै या बात, मेरे तै ज्यादा या बात कोई नहीं जाण सकदा। जहाँ आधे गाम का घल सकै, वहाँ एक छोटा सा डब्बा तो क्या ही सौदा फिर। तू शक कर रहा मेरे पे? शक? बड़े पीछे तो किसी भीत का भी नहीं लागता, हवा में झूले जाए बीच में ही। तेरे तै बताई थी, बचपन में मैं साइकिल चलाया करती। ऐसा के काठी चूत में पड़ गई? अच्छा, अच्छा, मेरी बात सुन, मेरी बात सुन। शांत हो जा, शांत हो जा। डब्बा बता दे मेरे को, डब्बा। खाली डब्बा तो मैं उड़े ही गेर आई थी। हैं? हाँ, चम्मच गेल घाल्या था मन्ने तो। दिमाग खराब हो गया बहन की चूत। अच्छा, तो च्यवनप्राश का मसला है? हाँ, वा भाण की बरोटी मेरे पीछे तै च्यवनप्राश लेगी। पीछे तै? डोचो, खाली कनस्तर लेके आई एक बार। ये कर रहा क्या जी? आ रहा है। एक बात बताऊं सरपंच साहब, आपने दो चैनल पर काम कर लिया, लेकिन रहे चूतिया का लबड़े। या नू कहना चाह रही कि इसकी गैर हाजिरी में है नी, घर तै च्यवनप्राश चोरी हो गया और वा लेकर गई। और यू इसका मानना। तो तेरा क्या मानना है? मेरा मानना तो यो है जी, वा लेकर नहीं गई, क्योंकि मैंने तलाशी ली थी, एक का कोना कोना छान मारया। 10 का नोट पाया बस, और कुछ भी नहीं। सरपंच साहब, इसने नहीं बेरा मूत का भी, वा कित्ते भी कुछ भी छुपा सकै, जड़ा ती आप सोच भी नहीं सकते। तो आपने के लाग्गै है, वा टांगां के बीच में टांग लेगी? हाँ। हैं? उसने हल्के में ना लेओ जी, बहू बेशक छोटी है, लेकिन उसकी चूक बहुत बड़ी है। हाँ, या बात तो सही कहो, चूक तो उसकी बहुत बड़ी है, मैंने भी देखी। ये चूक है, हमें चूक क्यों कर रहे फिर? कोई नहीं, आप जाओ, मैं करता हूँ कुछ समाधान। ठीक है सरपंच साहब, चला फिर, हैं? अरे यो गंड मरया कित तै आ गया? मैं एक मिनट सरपंच साहब, एक ऑटोग्राफ सा चाहिए था आपका। मेरा ऑटोग्राफ? क्या पे? हाँ, लैटरिन पे। हैं? लैटरिन के फार्म पे। तेरा लैटरिन का फार्म भी और तेरा लैटरिन वाला राह भी एक लठ में पाड़ दूंगा। ले हाड़ा तीसरे दिन खड़ा हो जाए है। बोहड़ कै जो यहाँ आ गया ना, ते जेल के पेन गेल्या सुतड़ा बस चमनप्रास लिख दूंगा। चमनप्रास हो रहा, दिमाग में छप गया। चमनप्रास? चमनप्रास वाली के बात थी? अरे, ये तांबे धर्मवीर नहीं है के? हाँ, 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 तांबा धर्मवीर, हाँ। इतना बड़ा मुंह क्यां तै खोल रहा, मुंह में लौड़ा लेगा? इतनी बड़ी बात नहीं, नॉर्मल ही बात है। बताओ, बताओ। कितनी वाहवाही थी दोनों की पूरे हरियाणे में। तांबा धर्मवीर, तांबा धर्मवीर। एक चमनप्रास के डब्बे में आपस में घुल रहे हैं। थू थू करवा दी। इसमें म्हारी ही बेइज्जती है भाई। वो धर्मवीर की बहू ने चौड़ी कर ली। चौड़ी तो उसकी पहले नहीं थी, इसमें क्या खास बात है? अरे चोरी, चोरी कर ली उन्हें तांबे के घर में। और चोरी भी के करी, 500 रुपया चमनप्रास का डब्बा ठा लिया। अच्छा, अच्छा, इतनी सी बात पे? फिर तू इतना राजी क्यों हो रहा है? मेरा मुंह ही ऐसा। इब आओगा मजा, लैटरिन आओ या ना आओ, लेकिन मजा पूरा होगा। सरपंच साहब, एक बात कहूँ आपसे, आप आदमी बहुत बढ़िया हो, बस गाली ना दिया करो। आदमी तो तू भी बहुत अच्छा है, अगर तू वोट दे दे तो। बाकी गेट नूंगे है। अच्छा, एक बात बताओ थम, थमने चोरी करने की जरूरत पड़गी? अगर चमनप्रास ही चाहिए था, मेरे पै तै ले लेण दे। ओ लाला, मन्ने चोरी ना करी। चोरी तन्ने नहीं करी, मन्ने पता, लेकिन नाम तो तेरा ही आ रहा है। न्यू तो मन्ने पता तन्ने कोनी करी रखी चोरी। कहाँ लुकाओगी इतना बड़ा डब्बा, हैं? इतना बड़ा डब्बा लुकाण खातर है नी, चूतड़ फटे। बस एक बात नहीं समझ में आ री मेरे तो, इतनी सी बात हो, पंचायत करने की जरूरत थी? पंचायत? हाँ, पंचायत। वो तेरा भाई तांबा वहां पहुंच रहा पंचायत में, इतनी सी बात न लेगा बता। देख ले तेरे भाई के काम, सारी जमीन ले ली, घर ले लिया और मेरी ले ली। हैं? तू मैं। मेरी बात सुन, तेरी उम्र है भी खुल के लेण की। हैं? मजे, मजे। अर तो टोटे में मरवाण लग रही। के? सपने मरवाण लग रही तो। अर मेरी मानै नी, आज तो सीधा जाएगा तांबे दे ही दे। क्या बकवास कर रहा? वार्निंग, धमकी दे दे जाके, अगर मेरे गेल ऐसा करया नी आगे, तो कपड़े पहर के थाने में खड़ी हो जाऊंगी। अर मन्ने जरूर बुला लियो। हैं? तो क्या करेगा? मैं भी लूंगा नी भाभी की साइड, साइड लूंगा भाभी की। कैंटीन में तो ले आ गए? हाँ, कैंटीन में तो ले आया, सील पैक है कती। चलो लाला, कोई बात नहीं, तेरे पे कोई तो चीज सील पैक है। अरे, या क्या बात हुई भाई, हैं? लेना हो ले लो, नहीं तो मैं अपने लेके उल्टा जाऊं भाई। चलो लाला, ले आए हो तो रख लेंगे। और पीसे? पैसे भी दे देंगे। पीसों की जरूरत है, 2 मिनट दोनों चुच्ची दिखा दियो। अच्छा, लोड़ा दिखा के कोई सामान दे दो। यह है नी, मेरी बहू है, और जिस पर जारी मारने की कोशिश करे नी, बीड़ी टोपे पर लाके भीतर धका दूंगा और फूल झाड़ दूंगा चुतड़ों में। आ जा हमारा टोपी ओढ़ के, तेरी टोपी तो लाल है नी, मेरी टोपी है। देख ले भाभी ने, चुप कर ले, तू चुप नहीं हो रहा जिब का मेरा डायलॉग नहीं आने दे रहा। चुप कर इन्ने। या के चुप करवाओगी, या के मुंह में चुच्ची देओगी मेरे? अरे मन्ने भी कुछ बोलण दे दे। हाँ बोल, मैं झोटा लेके आऊँ। हट, हट। यार तांबे, मैं तो तेरे तै संपत्ति देण आया था, सारा चोरी होगी। तन्ने क्यूकर पता भाई? हाँ, सारे गाम ने पता, धर्मवीर की बहू थारा तो चमनप्रास लेगी ठा के। देखा, सारा गाम ने बेरा है, लेकिन यो नी मान रहा चमनप्रास धर्मवीर की बहू ठा के लेगी सै। अरे किक्कर मान लूं मैं, जिब मन्ने तलाशी ली है उसकी, सिर्फ एक दसका पाया। दसके ने मोड़ के अपने बुंड बीच पा ले। हैं? हैं? के, के? अरे ये हरियाणवी में पंजाबी गाली। संस्कृति। हरियाणा में गाली दिए तै हरियाणा की संस्कृति खराब होवे है, इसलिए मैं दूसरे की संस्कृति खराब करूंगी। हाँ, यो आइडिया मेरे दिमाग में क्यों नहीं आया? तांबे तेरे में भी नहीं आया। आगे है नी सारी वीडियो में पंजाबी में गाली दिया करेंगे। माँ चोद दे सारे सौदे की। जुकर तन्ने चोदी, चमनप्रास चोरी करवा के ने। ज्यादा ना बोल रहा है, चमनप्रास तो उठ गया, मैं भी और कुछ ठाण आला हूँ, फिर दीदे बाहर आओगे तेरे भी। हैं? मेरी क्यों? या क्या बात हुई? इसतै के बात करे है? मेरे तै बात कर, मेरे तै। मेरी घेटी पकड़। घेटी? तेरी तित्ती मिंडर भीती कर दूंगा। एक तो लड़ाई के बीच में इसी बात ना करया कर जो मेरे समझ में ना आवे। इसी चीज की तो बात थी मन्ने, मजा आ गया। चलो फिर मैं तो भाई और की। मजा आ जा भाई। अरे लाला, रुक, रुक, रुक। मैं तेरे लवे आऊँ था, शुक्र है तू रास्ते में मिल गया। चल, तन्ने सरपंच बुलावे। सरपंच बुलावे? मतलब कपड़े कुपड़े पहन लिए हैं? ना, ना, तेरी बाट देख रहे हैं, बैठ। मैं तो पंचायती आदमी हो गया फिर तो, हैं? चलो। बहुत बढ़िया बात होगी जी, है कि नहीं? वो आ गया जी, आ गया। आजा, आजा, तेरी ये बाट थी। हाँ, आ गया, आ गया, पाड़ो, पाड़ो। पाड़ेगा तो सरपंच। सरपंच पाड़ेगा? पाड़ो फिर। तेरी। मेरी? गैंड। हैं? या क्या बात हुई जी? तन्ने इन दोनों चमनप्रास दिया। हाँ, फिर चमनप्रास दिया, इसका मतलब नू थोड़ा ना मेरी गैंड पाड़ोगे। चल, चमनप्रास तो ठीक है, फिर वो चुदे है चमनप्रास कुण दिया करे? चौदह है चमनप्रास? हाँ, हाँ, मेरे बारे में तो पूछो ही ना जी, मेरे तै यो ऐसा दिया, इसमें कॉन्डम लिकड़या, बरते होया, भीतर दही सी भी लग रही थी। अरे दही नहीं होंदी वा। और फिर बेइज्जती करवा लोगे सारी, बता कैसा। सरपंच साहब, मेरे वाले में तो जाट पाई, और मन्ने शुरू शुरू में ऐसा लगा कि केसर होगा, फिर बाद में मेरे दिमाग में आई, यो भैंचो काला केसर कत्ता आण लग गया इसमें। देख लो, खुद देख लो, डीकड़ा काढ़ रखा है इसमें तो। देखो। ध्यान तै देखो सरपंच साहब, इसके बीच में ना ऐसा लग रहा है कि मूली ही पड़ रखी हो। खा के भी देख लो चाहे। तो चूतिया हो रहा है। सरपंच साहब बिल्कुल सरासर झूठ बोल रहे हैं। झूठ? सरपंच साहब, आप खा के देखो ना, खा के देखो। नहीं मुंह में लोल फ्लेवर तो फिर इज्जत जिब गई है। मैं क्यों खाऊं भाई? नहीं खाने, कार्रवाई तो करो जी इस पे। हाँ सरपंच साहब, ये तो है गंदा आदमी। मेरे ते भी न्यू कह था, कपड़े पाड़ के थाना में खड़ी हो जा, और मन्ने ही बुला लिए, मैं भी देख लूंगा। सरपंच साहब, मन्ने फंसाण की साजिश है, साफ साफ दिखण लग रही मन्ने। सरपंच साहब, कड़ी ते कड़ी सजा दिवाओ इन्हें, और गैंड पर पट्टा फिरवाओ इसकी। अगर आपके बस की बात नहीं हो तो मेरे ते बताओ, इसके चूतड़ा बड़का पाड़ दूंगा साले के, नहीं, नू पाड़ दूंगा। हैं? जनाब, तीन चार केस लगा भीतर करो। अरे, या बात नहीं जी, देखो, धक्के तो लग रहे जी, फंसाण मन्ने। इन्ना ही करया जी, इन्ना ही करया। यू अनबोलता धन चोद रखा, चमन प्रास का चौदन प्रास बना रखा ना। तांबे धर्मवीर थारी माँ की चू।